मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होथिन और आगे भी सुरक्षित रहथिन। काहे कि बंगाल के खाड़ी में यास नाम के एक तूफान जे है उठे वाला है, जे कल बंगाल और उड़ीसा के तट से टकराते, ओकर बाद परसों शाम तक जे है बिहार के में भी ओकरा आ जाए के संभावना है, जेकरा वजह से बिहार में भी जान माल के क्षति होवे के संभावना व्यक्त कयल गेले है। यह दोहरा मार झेले के हो सका है, काहे कि पूर्णिमा के कारण जे है एकर रूप और विकराल होते और ई ज्यादे जान माल के तबाही मचते। एकरा खास के कारण जे भी दर्शक सब हथिन, उनका सबसे हमरा अनुरोध है कि सुरक्षा के व्यवस्था अपना करके रथिन और सुरक्षित रहे के कोशिश करथिन और जितना संभव हो सके अपना जान माल के सुरक्षित रखथिन। जैसन कि बतावल गेलै है कि ई जे ताउते तूफान के बाद जे आ रहले है, ई ताउते से भी ज़्यादा खतरनाक होवे के संभावना है और बिहार, उड़ीसा, झारखंड, पश्चिम बंगाल जैसन जे नज़दीक के एरिया है, बंगाल के खाड़ी से जे नज़दीक पड़ो है, हुआं ज़्यादा असर करे के संभावना है। इसलिए ई क्षेत्र में रहे वाला सब जनता सबसे हमरा अनुरोध है कि सुरक्षित रहे के कोशिश करथिन और एकरा हल्का में न लेथिन, चाहे कारण कि कोरोना काल भी चल रहे है, तो सब तरह के सुरक्षा के देखते हुए सुरक्षित रहे के कोशिश करथिन। और जैसन समाचार होते हैं, हम अपने के बतैते रहबै। इसलिए मगही बेला के देखते रहथिन, लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन। धन्यवाद।